अब हमार गवळ्या, हमारो नाथराव महाराज, हमारो हरि भैया, आप प्रत्येकेर नाम लेन तो काई पुरुनी, हमारो प्रेमदास महाराज, हमारो दिगंबर, हा, हा। ए हमारे सुरेश महाराज, सुंदर अशा प्रकारे ती ए जागे पर कार्यक्रम किदे छ। म काई बोलेवाळो छू नानक्या सो। हा नी। एक तमारे मुलाक तमारेच गलती लेन ताणी ना। वाह। तमारे मुलाक म बतायेवाळो छू। तो आस वात घडगी भैया। हा, हा। दी डोकरी काई किदी, कार्यक्रम माई बेटी वेरी। हा नी। कार्यक्रम बेटी वेरी। बेटी, बेटी। बेसन जायेर वेळे पर काई केलागो अब। हा। चली जारी। वाह। जातू जातू। हा। ए नाली र। नाली। नालीर माई एक डोकरी घसरन पडगी। पडगी, पडगी। आंगे डोकरी कच। हा। याडिये केलागो। हा। आब पडेरच वेळ छ केलागो। हा नी। काई? आब पडेर वेळ। लारेर पडगी पण आंगेर केरी छ। हा। आब पडेरच वेळ छ केलागो। हा नी। येच कार्यक्रम माई ती डोकरी चलेगी। चलेगी। लार जाताणी केरी छ, आब पडेर वेळ छ। हा वा। तो पडेर वेळेन आपलो कार्यक्रम लागरो छ। लागो, लागो। ए जागे पर। हा, हा। आपण सुंदर अशी प्रकारे ती तमार कंती जे ज्ञान मळिये जको तमारच मुलाक म सादर करताणी बतावाळो छू। हा, हा। मार जरी एखादी विणे मुके माईती जरी मारी एखादी चुकीर शब्द निकळा तो तमार बेटी मंडळी कंती क्षमा मांगताणी मार नानक्यासी कार्यक्रम सुरुवात करू। गोपाल कृष्ण भगवान, सद्गुरुनाथ महाराज की, गुरु सुरालाल महाराज की, गुरु संजी महाराज की, गुरु भाई सब संतन की। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दीन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। गोपाल कृष्ण भगवान की। भरोसा माओ वेळाले वेळा राव। ए भजनी सामळ हमारो गुरुवर्य हरिदास भिया, हमारो हरिदास महाराज रेवाळो कुंभेजरी, ए सामती सुद्धा हमार भजन मंडळी 11 रुपया तो एका दिनो भगवान हजारो ती दिये करता अपेक्षा करा। हा, हा। आगे कार्यक्रम सुरुवात करा। तो ना तो बाला होती करेवाळ माओ। ये भजनी सामळताणी हमारो प्रेमी बंधु हरिदास राम पवार ये हमारे या सामती सुद्धा 11 रुपया दच, एका दिना भगवान हजारो ती दिये। और साथों साथ रोहिदास किशन पवार ये हमारे याडीरे मोठे सुपुत्र सामती सुद्धा हमारे भजन मंडळ 21 रुपया दच, एका दिना भगवान हजारो ती दिये करता अपेक्षा कराचा। हा, ये भजन सामळताणी। हा, हमार स्वर्गवासी याडीर सासू सुरताबाई मोतीराम पवार रेवाळ कुंबेरी, हमारे स्वर्गवासी याडीर सासू, ये हमारी याडी सामती सुद्धा 11 रुपया आवतू, एखाद दिन भगवान हजाराती दे केता अपेक्षा करू छू। हा, मीराबाई हरिदास पवार, ये साथोसाथ आरुषा बालाजी पवार, रेवाळ कुंबेदरी, एनु सामती सुद्धा हमार भजन 11 रुपया जो एखाद दिन भगवान हजाराती दे केता अपेक्षा करू छू। आगेर कार्यक्रम सुरुवात करू छू। वाह। एकच भाया असो जलमगो, बुद्धी बलाली रे माई, मारे सेवारे नाम गाजगो। एकच भाया असो जलमगो, बुद्धी बलाली रे माई, मारे सेवारे हो, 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 हो। काई केरो भजन? हा, हा। एकच भाया असो जलमगो। बुद्धी बलाली रे माई। मारे भायारो। मारे सेवारो। मारे लालेरो नाम गाजगो। गोरा गोरा रे माई। मारे बापेरो नाम गाजगो। गोरा गोरा रे माई। कारण सेवा भाया, एक लाल ये पृथ्वीरो मोल वेगो कंता बंजारा समाज, हा। ये तेरवी पाचवी पर गोळा वेरेच भिया। हा। कारण केर पुण्याई छ, हा, ये सेवा भायार पुण्याई छ। वा, वा। कारण भजन केरो छ। हा। एकच भाया असो जलमगो, बुद्धी बलाली रे माई, मारे सेवारो नाम गाजगो। नाम गाजगो। ए साती देवी तो कीदी मेलो, अरे आपणे कीदी हंगोळो। सेवा भायान जलमेन लाई, मारे सेवारो नाम गाजगो। साती देवी मेळो जमाताणी न, हा। ओ काळ्या कुंडेन जाताणी आंघोळी करताणी न, हा, करताणी मेलेर गोळी बणाताणी लावच। वा, वा। ओ धर्मणीर हातेर माई दच। दच, दच। एक लाल जन्मेन लाई, लाल जन्मेन। 3755 बळे भायार ढोर। हा। हा, बोला। हैदराबादे ढोर सरकार मटन देवो जेरो। जेर खालेलो, जेर खालेलो वन बोटा कोनी आई, मारे सेवारे नाम गाजगो। गोरा गोरा रे माई, मारे बापेरो नाम गाजगो। गोरा गोरा रे माई। ए 3755 मारे बापेर ढोर। हैदराबादे ढोर सरकार मटन देवो जेरो। हा। जना सेवा भायारो रथ जारो तो, हा। जना बाशियार लोगो खड़ जरा लागे, हा। जना काई कीदो राजा, हा। बेसता निकला गो, मठाई ले जाओ, अन बाशिया केला सेवा भायान खराव, सेवा भायान। 3755 मारे भायार ढोर। हैदराबादे ढोर सरकार मटन देवो जेरो। जेर खालेन, जेर खालेन वन बोटा कोनी आई, मारे सेवारे नाम गाजगो। गोरा गोरा रे माई, मारे बापेरो नाम गाजगो। गोरा गोरा रे माई। हा, हा। वो एकच लाल जर नाय होतो, तो आपण आज बंजारा समाज कत रेवाळ होतो? हा, लाभे। आज दरी खोरीन माय रेवाळ होतो। शाबास। पण वो लालेर जर काळ जर देखेनी भिया, हा, हा। आपल्याला पेरेला कपडा कोनी मळे। शाबास। केर कृपाती? सेवा भाया। सेवा भाया आणि वसंतराव नाईक जर न आये होतो, हा, हा। मुख्यमंत्री पद 11 वर्ष जर न किदो होतो, हा, तो आज आपण जंगले माय पाले रेवाळ रे भिया पाले। हा, हा। तर भिया भाया रो, हा, आणि वसंतराव नाईक रो नाम आपले मुंडेर माय रेणो, मुंडेर माय। मुंडेर माय रेणो, मुंडेर माय। सतगुरुनाथ पकड मारो हात रे, हे चालो बाजे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे, हे चालो बाजे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे, हे चालो बाजे। पकड मारो हात रे। काई केरो भजन? सतगुरुनाथ पकड मारो हात रे, हा। लई चाल मंदिरे, लई चाल मंदिरे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे, पकड मारो हात रे, 3.5 हातेरी मारी सरदारी। बलियाला मेरो बनावारी। सतगुरुनाथ पकड मारो हात रे। लई चाल मंदिरे। मन मंदिरे, मंदिरे। 3.5 हातेरी मार गाडी छ। हा। ई गाडी आधी वाटे भृग जाय। हा। येन सत मार्गेन तू ले जायस केताणीन। वा। भगवानेन प्रार्थना करे, तो भगवानेन प्रार्थना करे। सतगुरुनाथ पकड मारो हात रे। 3.5 हातेरी मारी सरदारी। हॅलो। सोमलाबाई मारुती पवार एनु सामती 21 रुपया, लक्ष्मीबाई बाबूलाल पवार एनु सामती 21 रुपया, मनुष्य लालू पवार एनु सामती 21 रुपया, जेतालाल बाबूलाल पवार एनु सामती 21 रुपया, बलवान लालू पवार एनु सामती 21 रुपया, ईश्वर लालू पवार एनु सामती 21 रुपया, रावण नामदेव राठोड गारपरानी, हा, एनु सामती 21 रुपया। हा, प्रेमदास नागुराव राठोड एनु सामती 21 रुपया देणगीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरू। धन्यवाद भिया। वा वा। दिने देन भी धन्यवाद। हा, धन्यवाद। न दिने देन भी धन्यवाद। हा, वा रे। कारण भजन काई करो तर? हा। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, लई चाल मंदिरे, लई चाल। वात आछेगी, आछेगी। हा। मनक्याल अभिमान नाणो। नाणो। काई सुने? हा रे। मनक्याल अभिमान नाणो। हा। देखनी एक जागे पर। हा। बळी राजा केरो छ, हा। के जगेर माई माटी मोटो कोई छे के लागो। हा रे। जगेमा माटी मोटो कोई माटी मोटो कोई छेनी। हा, हा। पण अभिमान आमेलो। हा। अभिमान आमेलो जना। हा। कृष्ण भगवान नानक्या सो बाळ वेताणी 5 वर्षेर मूर्ती। हा। 5 वर्षेर बाळ वरकन चलो गो, भगवान के लागो। वा। मन एक वात द के लागो। काई? काई? हा, मांग के लागो, काई चाव तोन जको मारकन ती। मांगलो। बळ जावच। हा, हा। जना के लागो। भगवान केलागो, तू मन केलागो, तीन पाऊल जागा दे, तीन पाऊल जागा। जरा ठीक जागा लागो, हा। तो तीन पाऊल जागा काई केलागो, हा। काई धन, सोनो, पिसा, अतरा तोन मांगेर छ, ओतरा मांगले केलागो। मांग, मांग। पिसा तो कोनी मांगो, वा। पिसा टका मन चायनी केलागो, पण तू तीनच पाऊल मन जागा दे दे केलागो, तीन पाऊल जागा। हा तो ठीक छ केलागो, चाल केलागो, हा। एक घंटा गंगार कोंटान लेगो केला, श्री कृष्ण भगवान बळी लदा गंगार कोंटान लेगो, हा। अन वतेती आतेती केलागो, ती तीन पग जागा मांगलं, तीन पग जागा। तो तीन पाऊल मध्ये एक पग वटायो, हा। वटाताणी सारी सृष्टी आत सरगी, वतेताणी एकच पाऊल सरगी, एक पाऊल। दुसर मेलो तो सारी सृष्टी संपगी, सारी सृष्टी जर। अन तिसर टांग वटायो, आप भगवान केलागो कते मेलू, कते जर। तो केलागो आप केल मेल केलागो मार माते पर, मारे माते पर टांग मेलो, हा। मेलताणी पळीन जको कृष्ण भगवान पाताळेर माई दावो, पाताळेर माई। जेती कुटुंब मनक्यान अभिमान लावणो, अभिमान म्हणणं। पण आपणे आदरिक आदरिक वातेरो भारी टेस आव जाव। हा। मनक्यान अभिमान भारी आव जाव, भारी जर। हा, ये भजनेन सामळताणीन स्वर्गीय गोविंद कनीराम राठोड, रेवाळो कारभारी, ये हमारे मामा सामती सुद्धा हमारे भजन मंडळीन 21 रुपया पारितोषिक आवतो, एकाद दिना भगवान हजाराती दिती एकांत अपेक्षा करूचू। आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। अजी एक बात काय हेगो? हा। हनुमानेर मंदिरे पे एक पुजारी आन बेटो हरो। बेटो, बेटो। हनुमानेर मंदिरे पर पुजारी आन बेटो हरो। वा। ए भजनेन सामळताणी हमारो भेनोई, सेती मोटो हमार ससरो छ, उत्तम रोमा राठोड, ओर नामेती सुद्धा 10 रुपया, ओर साथोसाथ हमारो नीलकंठ मोतीराम राठोड, ऊ सुद्धा 11 रुपया दिनो छ, ओर साथोसाथ गोपा राठोड ए सामती सुद्धा, हमारे भेनोई सामती सुद्धा, ऊ 11 रुपया दिनो छ, ओर साथोसाथ हमारो राम भेनोई, ऊ सुद्धा हमार भजन मंडळीन 11 रुपया पारितोषिक दच, ऊ एक हातेती दिने, भगवान उन्होंने हजार हातेती दिती एकांत अपेक्षा करूचू, वा। हमार कार्यक्रमेन सुरुवात करूचू। काय हेगो? हा, हा। सुनेल, हनुमानेर पारे पे, हा। साधु बेटो हरो। बेटो, बेटो। ताणी हनुमान वो जागे छेनी। वा। ई चलो वो। हा, हा। पूजा करो, पूजा आज। हा, पिसा देना, मन मारी देस क्या हो रे? हा। सुनील पवार, ये हमारे स्वर्गवासी याडीरो नानक्या बेटा, एर सामती सुद्धा हमार भजन मंडळीन 51 रुपया। अरे, सेन 51, 51 दिने मन 21 का? हा, ठीक छ। ठीक छ बा। 21 रुपया पारितोषिक तो एकाद दिनो भगवान हजारा दिए, हा। और दुखी ने सुखी करिए। हा, छ काई? 50, 51 एकही बार आयो कोनी दिनी मला। जेती केरो तू कोनी, म घरे वाळो छु रे, म दुख्याम छु, मन 10 दिने तरी चालत। हा। कारण हनुमानेर पारे पर, हा, हा। एक पुजारी बेटो हरो। वा। अन वते जको पूजा करो, पूजा आज। पूजा करो ना, वा। वो जागे पर हनुमान आवगो, अन भक्ता केलागो तोन काई चाव, तोन काई द। अन भगवान केलागो मार 33 वर्षेर वय छ। हा रे। अन 33 वर्षेर वय माई केलागो मार काया पळनाई कोनती। हा। अन तुझी तो केलागो मार वाया कर द, मार वाया। मार वाया कर द केलागो, मार वाया। अरे येलो केलागो, हा। मला जर ऊ वात घडी हेती, हा। तो म एकटो, एकलो ज मारो तीर पारे एकलो कशन ब्रह्मचारी आबे ताणी रेतो केलागो। हा। अन तुझी तो राम प्रभु कन जो, राम प्रभु कन। जना ये वाट झल्ली दो, वा। राम प्रभु कन चलो दारो, राम प्रभु कन। एकदा तो रामेन करो तो भगवान केलागो। हा। मार केलागो इथे 33 वर्षेर वय छ। छ, छ। अन मार वाया हियो कोनती केलागो। हा। अन तुझी तो मार वाया करन लादो, वाया करन। ठीक छ केलागो, बेस केलागो, बेस के दिनो, बेस द। राम प्रभु वाया कर दिनो। हा। वाया कर दिनो। थाटे माटेती मिना चार मिना वेगे। वा। आनंदेती संसार चालरो। हा, वा। पण दोई जणा काई एक दन काई आवगो। हा। म्हणून लोको फरेन जायर, देवधामेन जायर निकळो, देवधामेन जायर। जावतो, जावतो, जावतो। हा। असे मोठे देवस्थानेर माई एक जत्रार माई। वा, वा। हाट करे करेर माई 12 1 वाजता बाई गमागी, बाई। बाई गमागी, दी दन ढूंढो, लाभी कोनी जना। हा। रामप्रभु कन जाणो, रामप्रभु कन। भगवान कलागो, तू मार वाया कर दिनो तो कलागो। हा। अन मार बाई कलागो, ये जत्रार माई गमागी, मन ढूंढन लाद, मन ढूंढन। मन ढूंढन लाद कलागो, ढूंढन। अन येडो कलागो, वा। मन जर मु वात घडती हेती, हा। तो म मारतांडीन ढूंढेन हनुमानेन कशेन मेलतो कलागो, हनुमानेन कशेन। कान सतगुरुनाथ पकड मारो हात। सतगुरुनाथ पकड मारो हात। सेवा भायार कृपा से काई छे भिया। हा बा। तर अबे ताणी हमार कविजन मस्त असे सुंदर प्रकारे ते हमारे एक याडी चली गई। हा। भगवान, ई एक आत्मा तारे कन आय छ, हा। और पुना रूपी जन्मेन मेल। वा, वा। हा? हा। अब देखनी ये जागे पर लक्ष 84 यवनी कोटी फिरुनिया फेरा। वा, वा। अवचित लागे वारा माणसाचा। मानवाचा। ई मनक्यारो जन्म आपणेन उत्तम मळोच भिया। लेखनी करतानी आपण मस्त खुर्ची घालले घालन बेटेचा। हा। आपणेन खारो कडरोच, आपणेन फिको कडरोच, वा, वा। आपणेन चरको कडरोच। हा। पण पशु देखनी एक धामणीर माई बेटे हेच। शाबास। कतरातरी दनेर माई 10 ढोर मर जाव, 10 ढोर। हा, बरं। पण वो ढोरू कन एकानी गावडी जाता रोयच काई? हा। रोयनी। हा। का तो वो अज्ञानी छ म्हणून कळेनी। वा। ई मनक्या एक ज्ञानी छ केन ताणीन आपण एक जाग बेटे रे, एक जाग। आजी रे सोनो पिता तारो देश रे। सोनो पिता तारो देश रे। काई करो भजन? वीरेरा याडी चलेगी परदेस रे। जरा हमारो प्रेम अतरा सुंदर गायो। वीरेरा रपिया न काल रे, फोन चालू रे, फोन चालू। पिसा द्यायला असेल त्यांनी। एवढी काय? कतरा, कतरा? हेलो। धोंडूबाई ताराचंद राठोड, ये हमारी याडीर मोटी बेटी, ओर सामती 11 रुपया, भुराबाई भोपा राठोड, सारंगापूर, ई नानकी बेटी, वचड बेटी, इनु सामती 11 रुपया, संगीता प्रताप राठोड, इन याडी नानकी बेटी, इनु सामती 11 रुपया, रोहिदास किशन पवार, ए याडी मोटो बेटा, ओर सामती 11 रुपया, सुनील किशन पवार, ए याडी नानके बेटा, ओर सामती 11 रुपया, उजेलाबाई रोहिदास पवार, ए याडी बोडी, मोट बोडी, इनु सामती 11 रुपया, मनीषा सुनील पवार, ए याडी नानकी बोडी, इनु सामती 11 रुपया, देणगी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण दिने जेन बी धन्यवाद, वा, वा। न दिने जेन बी धन्यवाद। हा रे। हा? कोनी? दिने जेन धन्यवाद, न दिने जेन। अन सोय वाळेन बी धन्यवाद। धन्यवाद। सोय वाळेन बी हा, धन्यवाद। कराव ना। भजन करो तो विरेणा, हा, हा। तारी भेने मन वास रे, विरेणा तारी भेने मन। विरेणा याडी चालेगी परदेस रे, विरेणा। हा। आबे लगा व्यक्ती भिया, हा। पण असे अतरा सुंदर प्रकारेती, हा, संसार चालरो तो, सरपंच हमारो बापू तो लारच कना चलोगो को आपणेन मालम छेनी। वा। पण आज ये घडीर माई हमारे रोहिदास भिया आणि एक नाम काई छ को मन मालम छेनी। हा। कारण का ओन छोडतानी हमारी याडी चलेगी, याडी जा। अरे लागले। याडी छोडतानी चलेगी जना, रोहिदास भिया छाती मातो कुटतानी रोय लागो। वा। और साथो साथ नानक्या भाई सुद्धा, हा, सुनील सुद्धा, वो सुद्धा रोय लागो, वो सुद्धा। अपना की दे। भेनेन फोन कीदे, फोन करतानी बुलाए, बाई के लागो हालो हालो दुःख गणगो छ, वा। तमने छ तो हालो छ, हालो दे। हा। ए जागे पर आपण वेळ वेगी, वेळेन अभावी तमार बेठे जेर कंटी जरे ए कार्यक्रमेम माई जर एखादी चुकीर शब्द जर विये तो मार छ, अन आचे जे शब्द छ, लोक मार गुरु छ असे मानतानी न।